जय सरना। तो ये लेखा कोनो शक्ति झंडा इतराल किरी सचमुच एम बहुत बढ़िया से बहुत सुंदर तरीका से एम हद खरार आयो बाबर मिलजुल के होरमा इन्ना पर मिला धर्म आयोग ही उपवास झंडा नेम चाले निजता एकदम सचमुच नमा अकनारे आपस आपस में बहुत प्रेम भाव रहना चाहिए। और नमा के आपस आपन झंडा के बारे में झंडा जो अलग अलग झंडा रे यंत्र नामा के किसी तरह से कोई विवाद मान मानना चाहिए न एरोत नामा दूसरा जाति और ना दूसरा नन्ना नन्ना कोढ़ान तरन आर के अलग अलग झंडा रे, लेकिन are कभी भी लड़ाई झगड़ा मानना ना मिना झंडा झंडा न हो विवाद नंदत की सरना झंडा ही को आद मल्लो एने टाइप नाम नंदत नमागे इन्ना अखनारे सचमुच नमागे एक काम झंडा भी जैसे भी नमागे धर्म के रास्ता में जुटना चाहिए खोड़ना चाहिए तब नाम हरमत प्रेम भाव से रहो दागे हरमत किरदार की बहुत जय सरना जय सरना जय सरना जय सरना जय सरना जय चाला जय चाला जय चाला। और सीधा नना दिन मिंजारा हरमारोंगन सब ऊपर देखा कर ऊपर देखो ऊपर अनसा चल बर चाचा ले बार चा नमाय चालिनो सरना जांडा आ चल बर चाचा ले बार चा नमाय माजिनो सरना जांडा। ए दिन सेवा पूजा नानत नामा ए सुख शांति करो नामा चल बर चाचा बर चा नमाय माजिनु शरण जानला। तो बहुत ही बढ़िया और बहुत ही सुंदर एन संदेश आवे दलदन कि इन्ना सचमुच इन्ना धर्म आयो जो परमिला उराव रही ये परमिला उराव की जो 5 दिन के उपवास तक की रचा ये उपवास तोड़ा गई नाम पिंकी धर्म आयो रीता धर्म आयो प्रेमचंद्र बाबा और निहेद नाम साहब विनोद राव ये होरमा मिल रहा है कि एम देखिए उपवास तोड़ा दो। तो उपवास तोड़ना तो पहले यदि ही एम कौन चाला योग उपवास चिकन झोंकचा और झोंकचा के बाद उपवास तोड़ा रही कि दिन सबसे पहले माला चियर की माला तार के स्वागत माल कर दम दागो होरमा नेम अकोन एक कथा स्वागत पत्तार के और दावले से निमागे उनका डंडी पार कर निमागे मिलाया पाँच दिन उपसनांजा उपसनांजा चालया संगे संगे भाई बहिनी बगारो धर्मे बाबा संगे संगे चालया इंद्र के माँ कुल की राज की नींद हाँ इंद्र के माँ कुल की राज की नींद हाँ इंद्र के माँ कुल की राज की नींद हाँ तेंगा एंगा तेंगा नींद इंद्र के माँ कुल की राज की नींद कुन कोला नींद हाँ कुन कोला एंगा खात खाता दिन नींद इंद्र के माँ कुल की नींद हाँ इंद्र के ए दोन बिटी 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 माला तार के स्वागत रनर के दिगा आशीर्वाद वाल करादम अकुन होरमा में मिलजुल के यदि उपवास तोड़ोम तो अकुन ये पिंकी धर्म आयो आशीर्वाद उच्चा अकुन रीता धर्म आयो आशीर्वाद हो तो नमागिना आखना रे। तो सचमुच एका से नमागे पहले उपवास नंजकाल टोटल की नना लिया, लेकिन इन्ना आदिवासी सब प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभा की अगुवाई उपास ने का खखरी आज चाल आयो के शक्ति नदी तो एम होरमा मदिन चाल आयो समझदार के होरमा आशीर्वाद होदाम तो नेम इन पत्थर के दाव से और निमक हो इन नन्ना की कोशिश नन के और एम इन्ना ई क्षेत्र नो एम काफी काम नंज करादान पाहे ई पद्दानो इन्ना एन पहली पहली बार बरार की सुंदर तरीका से उपास तोड़ा करादान इंखा तोड़नन स्वीकारनन के और तके नीम हो आशीर्वाद हुआ प्रेमचंद बाबा से बरस करास इन्ना इस हो आशीर्वाद ने आलस और नीम हो तो सुनमया उस तक आशीर्वाद हुआ छो गोड़ लगा चिया और गोड़ लगा के नाम अपन बढ़िया से ये देखो उपास तोड़ो चलो छुए गोड़ लग दो गोड़ मन लगा ओथे कर दो ओथे ओथे कर दो ओथे करना ओथे ओथे हाँ देख जय सरना देख जय सरना। तो ये लेखा को ने उपास तोड़ा दो सबसे पहले उपास तोड़ना से पहले तो ये निंगन बोन मैया देख जय सरना इतरे रानीन इन्हें देख सरना माँ ए छवा मन कहला नहीं करना बंद करा छवा मन तो चल ये लेखा धर्म आयोग और हमारा आशीर्वाद हुआ करना तो सचमुच नमागी ना भक्ति दिन बानर ईदिम है को भक्ति ईदिम है दो धर्म की सही रास्ता। तो एन बोन की नीन थोड़ा सा जाए कलम यहाँ आशीर्वाद चार की जय नीन जय थोड़ा खड़ा हो जाता है हाँ जय चाला तो निंगन चाला यो एका से बाचा इन्ना ए पद्दानो निघे पद्दानो पूरा का पूरा निम 2-3 बार मीटिंग नंजिकार मीटिंग नंजिका के बाद में फिर भी निंगन ये जो सरना इन्ना पंडरू और लाल झंडा के आशीर्वाद खखरा तो इंद्र बाचा निंगन अन्य आशीर्वाद सीखी तो परिचय दे के बताओ। हमार नाम है परमिला उरांव, हमार गांव के नाम है बने हसला। हमके हम जाए रहूँ अपन अथी माँ के घर तो अपन भाई भौजाई झंडा गड़ रहे हैं तो वहाँ गेलो एक दिन पानी हमार भौजी जाए रहे अपन नैहर हमरा कहला हमार भतीजिन कहला कि ए अथी हमरा मौसी कहेला फुआ हकी मगर मौसी कहेला ए मौसी हमरा हमार अथी ने एक झंडा ने पानी ढार देने एक लोटा कहलक। बस हम कुछो नहीं बोलली एक लोटा पानी ढारली। हमरा कहला कि नींद इंद्र के माँ का आदि चाला टोंका कहला तो हम कहलियो कि एंगन गलती मन जा के रहा तो एकौला माँ किर एन कहलिए तो फिर कहलो कि कालो नींद चला टोंका एन ओन कहल तो फिर वह आयली तो फिर यहाँ सरना धर्म हुआत रहे झंडा गड़ात रहे झंडा तो गेली वहाँ तो वहाँ सबके कहेला कि अथी तो तुहिन हमार छुआ मन हका कह के सबके बांधल छांधल जेकर रोकल छेकल रहे सबका जल ले गेला खोज खोज के निकलाला कि हमार छुआ पुता हका कह कह के। तो फिर हम सोचलिए कि का करिए तो फिर छठ अल छठ में भी ले गए अथी छठ पूजा करलथिन वहाँ तो वहाँ कहे कि छठी मैया हकै तो वैसने वैसने अखिन गाँव वाला हमरा कि चला यो रहता तो छठ नहीं लगता देवता पितर जल लगता से नहीं लागे चला यो नाद बहुत धई रही के कह के कहे ना आदमी गाँव वाला। तो हम तो अखा वाला हिए नाव गाँव नहीं जानीला अथी कुड़ुख नहीं जानीला सादरी बोलीला हिंदी बोलीला और कुछ नहीं जानीला आये अवेल कुड़ुख बुलवाएला और कुछ नहीं जानीला। तो आये अवेल तो जितना बोलेला तो गांव वाला बोले लगला कि हम इनके समाज गांव में है कि सादा है तो तू कैसे अकेले चीरा करबे कैसे गांव के बदनाम करबे कैसे गांव के अथी 2 गो नाम देबे ऐसे बोले लागल थुन। तो आयो आ जाए हमार में और कहल कि नहीं हम एकरा चीरा करवेबो तो करवेबो सादा में जाए नहीं देबो से एकदम कुछ भी हो जाए केस हो जाए तो केस हो जाए फौजदारी हो जाए कुछ भी हो जाए काटा हो जाए तो मारा हो जाए तो मगर नहीं छोड़बो एकरा हम से हम एकरा अपन सीधा डहर दिखाए के रहबो के चीरा में लेके रहबो मुड़मा शक्ति खुटा के शक्ति दिवा के रहबो सिरा सीता के शक्ति दिवा के रखबो बोल के पूरा पूरा शक्ति कह के कह के कहेला। तो फिर हम गाँव वाला कहे लग अथी अपन गुतिया वाला कहे लगली कि हम कैसन सन करेला से हम का करबो ऐसे बोले लगले। तो फिर कहला कि तोर जौन आवेला वही नहीं करबे तो फिर हमरा कहला कि ना कर तो फिर वहाँ सवार हो गया कहला कि एकदम करे नहीं देबो कह के का कसम के वहाँ का एक बरन के बोल कि यहाँ नाद भूत धरेला ऐसे ऐसे बोले लागल थुन। तो हम कहलिए कि अच्छा नाद भूत धरेल कि का धरेल तब अब हम तो का जानबू अखा बल्ला ही वहाँ से अब आइयो नहीं जानते। तो इसने बोल के बोली। तो फिर वही दिना सवार होला तो का का कहला बोल रहे कि सादा और चीरा में कौन फर्क है, से हमिन के पहले के पुरखा से तो सादा मानत रही हमिन, से कैसे चीरा हो गया कहे ना। तो आयो जोन घर आए रहे हम तो नहीं जानबो आखा वाला केकरो से बैठना उठना है ना खे ना बैठले ना उठले ना हियो तो का जानबो। फिर से आयो बोल रहा है कि हमार सादा सादा और चीरा में यह फर्क है कि हम पहले सादा रहे पुरखा में, मगर आयो बोल रहा है कि काल चीरा कह रहा हूँ, काल कि हमार पुरखा से सादा के चलते हमार पूरा धर्म कमजोर हो गया का बोल। हम इनके राइज पूरा राइज हम इनकर कुड़खर राइज पूरा लुटाए गया। यह से आयो कहला कि हम सेल चीरा कहे हों, सादा में शांत चीरा में अपन कुछ भी राज अब देश दुनिया अपन अपन हिस्सा लुटाई तो के लुटे नहीं देबो हम, अपन अपन सरना धर्म का हम लुटे नहीं देबो हम, अपन डहर हम जाए के रहबो हम कह के आयो आयो कहला कि हम अपन रास्ता में ले के रहबो के हम केकरो कहानी कथा केकर निंदी शिकायत में डहर हिठे नहीं देबो हम आयो बोलना। वाह तो वह से आयो बोल कि हम नाद भूत कहन बेटी से सब कर सकती हम देवत हों से तो 5 दिन के उपवास कर। आयो एकरा कहला कि गोटे पर दियर ही आलर ही दाई ची आई बेटी नीन एन एन शक्ति ची ओन निंगन कहला। तो कितना महान सोच, कितना कोहा सोच सचमुच नाम है। पहले सफ़ेद झंडा नुम गढ़ाल कच कतरा कौन भी कर दत बुराई इंदिरा मरला, लेकिन आखना रही कि ना शांति और क्रांति की दोनों की जरूरत रही। नाम खाली पहले बहुत ही सुंदर और बढ़िया दाव विचार ननर की नाम सदा झंडा नुम राज कतर सदा सदा शौचालय कर राज कर से ले नाम है नेखा ने लड़ना झगड़ना इंदिरा महाराजा से ले नाम है एड़पानो नाम है चूल्हानो नन्ना नन्ना धराम की जाति और कोरा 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 के नाम है धरामान कमजोर नंजर चिचर नाम है धर्म घी एड़पानो कोरा कोरा नमान एकदम दोषित नंजर चिचर से ले चाल आयो। ये जो झंडा रे सरना झंडा पंडरू और लाल के रूप में बरस करी और शांति के साथ साथ में क्रांति की भी जरूरत पड़ रहो तो धर्म की रक्षा के लिए और समाज रक्षा के लिए ना बहुत ही जरूरी। तो इन को दिगी को उपास तोड़ा काल तुम हरमत मिल रहा की तो उपास तोड़ना तो पहले निंगन बोन मिया निंगन नेका ने खतर उपास तोड़ा के बच करी से तो बताओ। कहले है तो गुरु दादा से कहले तो तुम्हें से कहले दादा नाम तो नाम नाम बताओ गुरु दादा को। चित्रंजन और अति राम बोल रहे दादा। हाँ तो ये दिन है नामे हो are की ना आवाज चिच्चा तो एन बरसकाम और बरसका के बाद नो अपने दिन होरमा में मैं कोनो पास तोड़ा लग। जय सरना, जय सरना, जय सरना, जय सरना, जय सरना।